वीडियो बनाबै झूम रिकॉर्डिंग बाय एसएस बिहारी फिल्म्स डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। टोला मोहल्ला में होई गेले हल्ला लाइन मारे डीजे तोरा सहेली के चमट कोरा के कमरा हिला के दही चौकी के तोरा के तोरा सहेली के चमट कोरा के कमरा हिला के दही चौकी के तोरा के वीडियो बनाबै झूम करके कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला टोला मोहल्ला में होई गेले हल्ला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनाबै झूम करके कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनाबै झूम करके कैमरा वाला डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। टोला मोहल्ला में होई गेले हल्ला लाइन मारे डीजे वाला बाय एसएस बिहारी फिल्म्स घर दौरा बचाई लांगा उठाई के छोरा सब देखे छौगे नजर गराई के घर दौरा बचाई लांगा उठाई के छोरा सब देखे छौगे नजर गराई के बेसी नहीं बोले मुंह बंद कर साला लाइन मारे डीजे वाला टोला मोहल्ला में होई गेले हल्ला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनाबै झूम करके कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनाबै झूम करके मिक्स डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। टोला मोहल्ला में होई गेले हल्ला लाइन मारे डीजे वाला रिकॉर्डिंग बाय एसएस बिहारी फिल्म्स सचिन पर मचन के बतल के मानी छोरा तो नहीं शंकर तुम्हारे तो मना मानी छोटू आजाद के बतल के मानी छोरा तो नहीं नीतीश तुम्हारे तो मना मानी कोमल शर्मा नहीं छई डरे वाला लाइन मारे डीजे वाला टोला मोहल्ला में होई गेले हल्ला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनाबै झूम करके कैमरा